तो मैं आप सब मन ला एक ठा बात कहना चाहत हूँ, ये कोई मजाकी वीडियो नो है, एकदम सीरियस मैटर है। मैं जो लड़की मन के ऊपर जुल्म, ओमन के ऊपर जो अत्याचार होत हे, मैं वही मुद्दा के लेके आप मन के सामने एक ठा बात रखना चाहत हूँ। देखा बहिनी हो, दीदी हो, और ये जो वीडियो है, ये सिर्फ सुंदर लड़की मन बर है, खूबसूरत, जेमन थोड़ा सुंदर बांदर दिखथे, वो कोलपद्दा मुँह टूरी मन के लिए बिल्कुल नो है। ओमन प्लीज स्किप करके आगे निकल सकत है। त मैं ये कहना चाहत हूँ कि मान लिया जाए कि आप मन पटे रथा, ऐसे आदमी कना पटे रथा, जे गांजा पीथे, गोगो मारथे, सुलेसन सूंघथे, सिगरेट पीथे, तेरी माँ की शहर में कहत रथे, पटे रथा, I know, मैं जानत हूँ आप मन बहुत सुंदर रथा, लेकिन उसने मन कर पटे रथा। लेकिन आप मन के ऊपर का दुख और का जुल्म होत हे, तुमन ला आप मन पता भी है? कल से मोला एक टूरी मैसेज मारे, "भैया मोर मदद कर देना, वो हाथ काट दहा," कहत। अरे मोर बहिनी, ते मोर बात ला समझ, जे आदमी 6-6 महीना ला खखोरी, एती कती कोती के बाल ला जे आज तक छुआ नहीं सके पत्ती ले, ते तुमन के हाथ काटी। असना वहम में मत रहा। आज मैं मर्द होके ये मर्द समाज के बीच की बात ला मैं लीक करत हँव। कल के डेट में साला मन मोला कछु करी, ओकर जिम्मेदारी जमे मर्द समाज के में रही। मैं आज लीक करत हँव बात ला। त बहिनी हो, आप मन बिल्कुल टेंशन मत लेवा, ये सब फांकड़ा बात रथे। टूरा मन बहुत नंगा रथे। मैं नोहा, मैं तो खड़े खड़े मूत निकल जाथे मोर, जब मैं ये सोचथँव कि तुमन ओला फोन करके पूछथा, "बाबू ने थाना थाया?" अरे कभी वो बाबू ला भी फोन करके पूछ दे, गाँव में मेछा ऐंठत, तसला बो के बजरी लान रहूं मालिक, जे एक बूंद के पानी तक ले नहीं पावे रे, ओला का पूछे, "बाबू खाना खाया, बाबू बासी खाया, बाबू महुआ पिया?" अरे पूछ रे टूरी, ओहला का पूछथस? ओ बाबू साला दुनिया भर के कसम खा के बैठे रे, बहुत नंगरा रहिथे लइका मन। अउ तुमन ला साला पता नहीं होई ना, तुमन ला बता देथँव। ईच मेर टूरा बैठे रही, बगल वाला कला मैसेज मारवाही, "भौजी, भैया खा नहीं रहा है, पी नहीं रहा है।" सही बात है, साला खावय नहीं, बस गोल्ड स्टार के सिगरेट धरा के पीही, धका धक, धका धक। बहुत नंगा रथे रे बहिनी हो, वो झांसा मत आ रे। बिल्कुल निश्चिंत रहा तुमन नोनी हो, असना कोई टूरा नहीं करे रे, मन के चक्कर मत पड़िया। का रे? भैया, मैं बहुत गंभीर समस्या में हँव गा। कैसे? मोर माँ ला ना पुरी नहीं जाओ कहत हे भैया, ओकर संग मैं लहरा म नहाहा कहत रहे, रेता में नाम लिखबो, ऐसे ऐसे कूदबो कहत रहे। अरे बस रुक, हाथ दिखा। हाथ देखबे काय गा? अरे देखो, हाँ। हेलो गूगल जेमिनी, इस हाथ में कम से कम 9, 12, 13, 14 टाँका लगना चाहिए, लाल खून दिखना चाहिए। आओ, इसको भेज दो। है ना? भाटा वाली भौजी कना भेज दो। रिप्लाई आ गे। देवर जी, तुम्हार भैया ला समझावा ना, मैं पुरी जाए के लिए रेडी हूँ। असना गलत काम मत करा। देखे, काम हो गया भाई, चल, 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 चल। हाँ?